तन्ने कुछ ये ना गिणाऊंगा। कि कैसे मिली आजादी लोगो, तमने आज बताऊंगा, और किस किस ने कुर्बानी दे दी, मैं कुछ एक नाम गिणाऊं। पहली बात मैं किस किस का जिक्र करां? ओहो। ओ मंगल पांडे, मंगल पांडे ने करी बगावत, मंगल पांडे ने करी बगावत, मर के नाम अमर कर गया। चंद्रशेखर, चंद्रशेखर आजाद मारा, अल्फ्रेड पार्क में वो घिर गए। ओ नेताजी का पता चल्या ना, किस हालत में वो मर गए। जनरल डायर, ओ जनरल डायर ने चाले कर दिए, खप्पर अमृतसर भर गया। ओ जनरल डायर ने चाले कर दिए, खप्पर अमृतसर भर गया। ओ जलियांवाला बाग गवाह सै, जलियांवाला बाग गवाह सै। सबूत तुम्हें दिखाऊंगा। किस किसने कुर्बानी दे दी, कुछ एक नाम गिणाऊंगा। वो किस किसने कुर्बानी दे दी, वो कुछ एक नाम गिणाऊंगा। हे र र र। ओ, हे र र र र। ओ। यार प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे, मर जाएंगे। यार प्यार करने वालों को जलाएंगे, प्यार में जिएंगे, मर जाएंगे। सजनों, न्यू कहा करें कि दान बराबर होया करे, चाहे 1 रुपये का हो, चाहे लाख का हो। सजनों, कुर्बानी भी बराबर होया करे। कुर्बानी भी चाहे किसी ने एक छोटे से क्षेत्र के लिए दी हो कि जिसकी वजह से उसके क्षेत्र का उद्धार होया हो, और चाहे देश के लिए दी हो, कुर्बानी तो कुर्बानी होया करे। और दूसरी बात, मैं किस किस का जिक्र करां? ओहो। जा जेल में। अरे गोंडा जेल में राजेंद्र लहरी, गोंडा जेल में राजेंद्र लहरी, फांसी ऊपर झूल गया। एक बार ताली बजा दीजिए राजेंद्र लहरी जी के लिए। और गोरखपुर में, गोरखपुर में झुलाया बिस्मिल। हाँ जी, ताऊ जी, ताऊ जी, भाई थोड़ी सी शांति। और गोंडा जेल में राजेंद्र लहरी फांसी ऊपर झूल गया। गोरखपुर में झुलाया बिस्मिल के भारतवासी भूल गए। रोशन सिंह, रोशन सिंह इलाहाबाद की जिला जेल में झूल गए। फैजाबाद में, फैजाबाद में अशफाक उल्ला फांसी कर कबूल गए। ओ फैजाबाद में अशफाक उल्ला फांसी कर कबूल गए। खुदीराम बोस वीर सावरकर, ओ खुदीराम बोस वीर सावरकर, कि तमने याद दिलाऊंगा। ओ किस किस ने कुर्बानी दे दी, कुछ एक नाम गिनाऊंगा। ओ किस किस ने कुर्बानी दे दी, कुछ एक नाम गिनाऊंगा। और आज भी आप रोज देखते हैं, कोई ना कोई इस भारत के लिए अपनी कुर्बानी देता है। कुछ ही समय पहले, आज से 8-10 दिन पहले आप लोगों ने देखा होगा कि हमारे एक सैनिक की कितनी बर्बरता के साथ हत्या की गई, जो देश के लिए शहीद हुआ। एक बार मेरे उस फौजी भाई के लिए जरा जोरदार सी तालियां बजा दीजिए। लगभग 2-3 महीने पहले, हर एक कुर्बानी बड़ी बराबर है सज्जनों, अलवर जिले का एक फौजी शहीद हुआ था, जिसका 1 महीने का बेटा था, जिसका 1 महीने का बेटा था। और 5-6 दिन के बाद वो छुट्टी लेके पहली बार अपने बेटे की शक्ल देखने के लिए आने वाला था, लेकिन सज्जनों, वो इस देश के लिए शहीद हो गया। ना उस बेटे ने बाप को देखा, ना उस बाप ने बेटे को देखा। वो भी किसी भगत सिंह से कम नहीं है। एक बार जरा जोरदार तालियां बजा दीजिए। क्यों शहीद होते हैं? क्योंकि पाकिस्तान कश्मीर चाहता है। लेकिन किसी शायर ने एक बात लिखी है कि ए पाक, कि ए पाक, तेरा हर ख्वाब नजारा रहेगा, कि ए पाक, तेरा हर ख्वाब नजारा रहेगा, तू किस्मत का मारा है और मारा ही रहेगा। कि ए पाक, तू कश्मीर के ख्वाब देखता है, कि ए पाक, तेरा हर ख्वाब नजारा रहेगा, तू किस्मत का मारा है और मारा ही रहेगा। तेरे हर सवाल का जवाब करारा रहेगा और कश्मीर हमारा है और हमारा ही रहेगा। कोयल कूके हूक उठाए, यादों की बंदूक चलाए। कोयल कूके हूक उठाए, यादों की बंदूक चलाए। बागों में झूलों के मौसम वापस आए रे। घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। घर आजा परदेसी, तेरा देश बुलाए रे। ओ, ओ, ओ। तात्या टोपे फांसी चढ़ गया। तात्या टोपे फांसी चढ़ गया। उस ईश्वर का रट के नाम। लक्ष्मी बाई रण में मर गई, जिसने पाया मुक्ति धाम। लाला जी पे लाठी बरसी, उनका हो गया काम तमाम। नाना साहिब। और सज्जनों, चौथी लाइन जो बोलने जा रही हूँ, सुनने के बाद अच्छी लगे तो कवि के लिए जरूर तालियां बजाइएगा। लोगो, नाना साहेब, नाना साहेब, नाना साहेब पाया कोन्या, कित ठा लेग्या उसने राम। हो नाना साहेब पाया कोन्या, कित ठा लेग्या उसने राम। वो रे इतनी कह के चला गया रे। वो इतनी कह के चला गया रे। मेरा फेर दोबारा आऊंगा। किस किस ने कुर्बानी दे दी, कुछ एक नाम गिनाऊंगा। रे किस किस ने कुर्बानी दे दी, कुछ एक नाम गिनाऊंगा। ओ हो, हो, और आखिरी बात में कवि ने उस बब्बर शेर का जिक्र करा सज्जनों, आज जिसकी वजह से जो हमारी युवा पीढ़ी है, देश के प्रति समर्पित हुई है और जिसको लोग अपना आइडियल मानने लगे हैं, अपना प्रेरक मानने लगे हैं, जिसकी वजह से आज घर घर में हिंदुस्तान के प्रति, इस भारत देश के प्रति प्रेम है। सरदार भगत सिंह, जिन्होंने एक एक इंसान के अंदर का इंसान जगाया कि देश प्रेम से बढ़ के कुछ नहीं होता। एक बार सभी जरा सरदार भगत सिंह के लिए जरा जोरदार सी तालियां बजा दीजिए। आज युवाओं में अगर इतना देश के प्रति जोश है तो वो देन है सरदार भगत सिंह। अगर आज हर एक युवा देश के लिए जीता है तो उसकी देन है सरदार भगत सिंह। और ऐसी माँ को और ऐसे बेटे को इस भारत की तरफ से बहुत बहुत धन्यवाद है, जिन्होंने इस देश को एक जीने की राह दिखाई है। ऐसा था भगत सिंह। क्या लिखा आखिरी बात में? राजगुरु सुखदेव भगत सिंह, राजगुरु सुखदेव भगत सिंह, तीनों फांसी तोड़ दिए। बटुकेश्वर, कुछ एक नाम तो ऐसे हैं कि जो मन्ने भी पहली बार इसी रागणी में सुने। बटुकेश्वर शिव वर्मा से, ओ बटुकेश्वर शिव वर्मा से, काला पानी तोड़ दिए। कई उड़ाए तोपों ते, कई लाठियों ते तोड़ दिए। कपिंदर शर्मा, कपिंदर शर्मा, तू आण जगत में वीरों की गाथा जोड़।